संगवारी हो, देख सकत हो, हमर जो बैठक रूम है, ओमा थोड़ा से हमन रेनोवेशन करवात हन। अब ये जो रेनोवेशन है, ये कंपनी तरफ से हमन ला करके दे जात है। एकर वीडियो बना के देना है हमन ला पूरा, अउ हमन ला पूरा एज अ सैंपल ये पूरा वॉल ला एमन ह नया डिजाइन बना के पुट्टी के साथ, टेक्सचर पुट्टी होही एमा, ओकर बाद अलग-अलग टाइप के पेंट होही, ये सब ला करके देने वाला है। वो भी कंपनी वाला मन, जेकर नाम है पॉपुलर पेंट्स। ओकर मैं आप मन ला सामान भी दिखात हूँ, कंपनी से आए है पूरा प्रोडक्ट। और ये प्रोडक्ट ह बहुत दिन से आके रखाए रहिस, लेकिन हमन बाहर रहेन, एकर नाम से नहीं कर पात रहेन। अभी देखो, ये प्रोडक्ट जो आए है ना, ये पूरा कंपनी से आए है। अतका चीज हमन ला मिले है और पूरा हमर जो वॉल है, वो एकदम नया बना के दिही भाई, जबरदस्त लुक। आप मन ला वीडियो में हमन दिखाबो जरूर। ये बिफोर है, आफ्टर के भी वीडियो आप मन ला दिखाबो। और देख सकते हो, ये काम अच्छा करही कि सब झन ला चाय पिलावत। दिमाग देखे को बहुत चालू है, बहुत तेज। बहुत तेज। और अभी आप मन ला मैं दिखाऊं अगले आफ्टर वाला लुक ला, अभी तो आप मन बिफोर ला ही देख लो, ठीक है संगवारी हो। और नंबर भी मैं दे दे हूँ, आप मन भी अगर कुछ कराना होही तो रूम के करा सकत हो, कुछ भी।